गठिया चाय बगान कर पिंजरे में कैद हुलक तेंदुआ। घटना रविवार कहे के हुआ केरी 2 सेक्शन में एक अधेड़ उम्र कर तेंदुआ पहले से ही पिंजरा में फसल रहा। काफी समय से तेंदुआ कर दहशत से परेशान बगान कर्मचारी मन के कुछ राहत भेटालक। वन विभाग कर खूनिया रेंज रेजर सजल कुमार डे कहला कि गरुमरा जंगल नाश हो जाहे। गठिया चाय बगान कर प्रबंधक नवीन मिश्रा कहला कि ऐसा अनुमान लगाल जाते कि बगान में तेंदुआ ज्यादा हो जाहे। वन विभाग से फिर से पिंजरा छोड़कर गुहार लगाल जाते। इससे पहले पिछले दिसंबर गठिया में एक ही खंड में काम करे के दौरान एक ही दिन तेंदुआ कर हमले से लक्ष्मी उरांव और शुभम उरांव नामक 2 मजदूर घायल हो जाए रहे। इकर बाद से ही दहशत कर माहौल रहा। पिंजरा कर पत्ता वन विभाग कर ओर से मुहैया कराल जाएला, इकर बाद ही सफलता मिलेला।